लिपागु हलिं नेवाःया लसताय् सकल नेवाःत, अले सकल नेपालीपिन्त नं भिन्तुना देछाना। न्ह्यः स्वक्वःगु तःमुँज्याया लसताय् नं छकूचा खँ ल्हायेगु अवसर दत। थौं दिदी, तपाईँ फुल फ्रेम हो? होइन। 3-4 लाख नेवाःत मैले यो लिएर फेरि भाषा हिसाबं नं सम्पन्न, हामीलाई इन्कम पनि हुने काम छ नि। हामी यत्तिकै लिएर चाहिँ मात्रै भइरहन्छ। अनि आर्थिक रूपं नं सम्पन्न। तर समय क्रमय् झी वनाच्वनाच्वंगु, उखेपट्टि वनाच्वंगु झी फुक्कसियां वाःचाः। झीसं आः तक पुर्खां यंकागु गौरव ताय्काच्वना, व हे जक क्यनाः झी नं म्वायेगु स्वयाच्वना, मेपिन्त नं क्यनेगु स्वयाच्वना। झीगु पालय् कम से कम उकी निगू पाना अप्वः याना। न्ह्यः गु किताब च्वयातःगु दु, गु इतिहास झीसं ब्वनाच्वनागु दु, ब्वंकाच्वनागु दु। झीसं नं छुं याये फु, यानाः क्यने धकाः उकी निगू पाना थपय् मखु धाःसा मेगु पुस्तां नं झीसं याना थकूगु गतिविधि, झीसं याना थकूगु क्रियाकलाप इमिसं नं मन्याक न्याइ। उकिया लागि हलिं न्यंक च्वंपिं नेवाःत छधी छपल जुयाः खय्‌त ला फुक्कं छधी छपल उलि अःपुला मजू। अथे जूसां नं गंखय् बांलाः ज्या यानाबलय् तुंछिलिपिं नं दइच्वनी। तर झीसं थःगु लक्ष्य निर्धारण यानाः कार्यतालिका दय्काः व लक्ष्य थ्यंकेगु कथंया कार्ययोजना अनुसार नियमित रूपं क्रियाशीलता क्यन धाःसा अवश्य नं व थ्यनी। अले बिस्तारं सुनां आलोचना यानाच्वंपिं दु, वय्कःपिं नं जिगु कमी कमजोरी जुल, जिं म्हिगः सही विश्लेषण याये मफुत धकाः सही थासय् वइ। अय्जूगु कारणं झीसं निरन्तर रूपं क्रियाशीलता जुयाच्वनेमाः। आः सुनां थःम्हस्यां याये मफु, मेपिन्सं यात धायेगु नं कुंखिनेगु चलन दु। जिं याये मफु ज्या मेपिन्सं नं मयाःसां ज्यू धाइपिं नं मरुपति मखु। अय्जूगु कारणं यानाः वय्कःपिन्त नेगेटिभली मस्वयाः, सकारात्मक स्वयाः वय्कःपिन्त नं सहभागिता याकेगु कथं यानाः थ्व स्वक्वःगु हलिं नेवाः दबूया स्वक्वःगु तःमुँज्या सफल जुइ। अले बिस्तारं गु उद्देश्य कयाः थ्व हलिं नेवाः दिं धकाः निक्वःगुपति न्हाचः जिं याकः न्यनाबलय् भतिचा आश्चर्य चाल। न्हापा झी बुन्हि धकाः न्यायेकेबलय् गुम्हस्यां तिथि, झी नेवाःतय्सं तिथि कथं न्यायेकेगु। अले पासापिंपाखें ला गतेपाखें, अले मेपिन्सं विदेशपट्टि नं तारिखपाखें झीसं न्यायेकेगु। थ्व स्वंगुलिं मखुसे प्यंगूपति, अर्थात् मार्चया अन्तिम शनिबार, दकसिबय् लिपागुपति शनिबार न्यायेकेगु धकाः यानातःगुलिं थ्व नं छगू न्हूपति इतिहास हे खः। थुइत नं समीक्षा यानाबलय् कन्हय् नं ठीक हे बेठीक थःगु थासय् दु। तर थ्व नं छगू सुरुवात, थथे यानाः यानावंसा गय् जुइ ले धइगु कथं न्हू कथं हःगु दु। उकिं नं च्वछाये ला च्वछासें हानं छकः निक्वःगु हलिं नेवाः दिंया लसताय् सकल नेवाःतय्त नं भिन्तुना। नेवाःतय्त जक मधासें झी नेवाःत धइगु थुलि मन चगंपिं कि, थुलि मन तःधं कि, झीगु लागि जक मखु, झी मार्फत मेपिनिगु लागि नं ज्या याःपिं, याना वइच्वनापिं जूगुलिं आः नं झीगु संस्कृति क्यनाः नेपाःया संस्कृति धकाः झीसं ब्वइच्वनागु दु। अय्जूगु कारणं थौं हलिं नेवाः दिंया लसताय्, निक्वःगु हलिं नेवाः दिंया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछानाच्वना। सुभाय्। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।